पावन पवित्र सत्संग में उपस्थित परम पूजनीय, परम आदरणीय संत शिरोमणि हंसपुरी जी महाराज एवं आज जो आपणे भोजन और भजन नो लाभो आलियो एवो अंबियाराम जी सरपंच, आपको इस तूफानपुरी की ओर से कोटि कोटि नमन। महापुरुष कहते हैं कि यह मनुष्य जीवन 84 लाख योनियों के बाद में मिला है, यानी 84 लाख योनियों में से भटकता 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 ये लास्ट में मनुष्य जीवन मिला है। एतने मैं देसी में बात करूंगा, नहीं तो मैं हिंदी भी बोल सकता हूँ। एतन आ मनुष्य जीवन मळियो है लास्ट में। हवे अणा जीवन हूँ थमार जे कोई बणवू है ने, ए पण बणी हको। बापजी मैं आज हमरे बात करी कि अभी यो सरपंच पहलो गाड़ी चलावतो है, अभी ना ड्राइवर के कोई किम नी केता, ड्राइवर किम नी केता, अब तो सरपंच इम के। पण पेली हद छोड़ी ने, पेली हद में बैठा है तो के यार, एवी रीतना जो थमो भी गुरु महाराज ना शरणों में जाई ने जो तन मन धन सोतु शीश अर्पण करी देवो, तो इना भवसागर हा पार होई हको भाई। पण इना वास्ते आपणे हूँ करवू पड़ी? गुरु महाराज ना शरणों में जावू पड़ी और गुरु महाराज जीम के इम आपणे करवू पड़ी। नकर गुरु वगर जेतरू करो एतरू फोकट ते है, पाछो महापुरुष के। एतन के यूं है कि गुरु बिन ज्ञान ना उपजे, गुरु बिन मिटे ना भेद, गुरु बिन संशय ना मिटे, भले वांचो वेद पुराण। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण भले कंठस्थ करी लो, लेकिन गुरु के बिना सब निष्फल। आपणे कोई जेल में है बणो तो कुण छुड़ावे आपणे? वकील। आज तो इना जीवात्मा बंधन में बंधेलो है, तो इना जीवात्मा बंधन में छूटो करवो है तो गुरु महाराज ना शरणों में जावू पड़े। पण गुरु के इम करो तो हो। हाँ, आपे गुरु महाराज शरणों में जान तन मन धन सोतु शीश अर्पण करी दे तू, पेछे जिम्मेदारी कोणो नी? गुरु नी केगा? हाँ, आपे बेस में तो बेहिए कि नी बेता? बेस में बेहिए, तने सीट में बेहिए केला। अब सीट में बेहिए, एतन पेछे यार ड्राइवर नी जिम्मेदारी हूँ है कि गेर पारवो, ने अगले रू, दाएं बाएं रू, आ तो आरो ड्राइवर नी जिम्मेदारी केला। पण आपो तो सीट में पण हेणखा बेता नी। करे तो इनकर खिड़की के मुंडो बारो काढ़िए, पेछे हाथ बारो काढ़िए, पेछे कहे के वो तो ड्राइवर है, मो नहीं इनके। एला ड्राइवर तो है बस, पण हूँ बेस में होतरो इन बेह नहीं है। होतरो बेही जा, ड्राइवर तो थाने जेका उतर को जेका ठेठ ले जाए। एवी रीतना जो गुरु महाराज करी, ने थमे जो मुंडो बारो काढ़ो ने, तो सो ले जाओ, सो ले जाओ भाई। हाँ, गुरु महाराज ना वचन ऊपर रहजो, हाँ। गुरु महाराज ना वचन ऊपर रहो ने, तो थम परम धाम तक जाई हको, हाँ। कहना इतना कह के, भक्ति तो खोड़ा दी पार, हूँ है खोड़ा नहीं था। कोई खोड़ू तो नहीं लगे, इन मेल इन पेछे, इनी बाजू हो, जब महाराज सर पहली बाजू उतरे, हाँ, ओ महाराज पाको है, एम तो नहीं है केला। आ तो वचन है, क्या यूं तो है कि जो व्यक्ति वचन नो पालन करही, एस खोड़ू है, बीजो कोई नहीं है। आ हारो चीज हूँ है, काठो हूँ है, आ वचन नो पालन ज करवानो के, ने मु तो के ना, आखो जगत पर भक्ति करे, आखो जगत, पण काठो हूँ है, वो पालन नु काठो है यार। ने के दारूडियो है ना, तो दारूडियो कोण सुधरवा मांगे, पण कोई ने छोड़ी है, पण कोई केवा माफ करजो भाई। ने वो दारूडिया ने वो पण सुधरवा मांगे है, पण केम कि वो छोड़ी हकतो नहीं है, छोड़ी हकतो नहीं है, तो वो भक्ति में आवतो नहीं। ने छोड़ी दे तो बिना नी जय जयकारा, अरे, ई महापुरुषों ने जयकारा लगाई हो ने, एवी रीतनो जयकारा लगाई जाए भाई, छूटी जाए तो बंधन में छूटी जाए। पण एक सेला तो एवा है, गुरु महाराज हाथे रे खरा, गुरु महाराज हाथे रे, गुरु हाथे ना हाथे रे, पण माय तो कपट भरेलो है, हाँ। इतने कह्यो कि कपटी ना सुधरे सो साधुओं का संग। भले जो जिणो कपट जो दिल में है ना, मन में है ना, वो हो साधुओं नो संग करे, पण वो केदी सुधरे नहीं। पण तो माहो तो वो खाली सो तो नहीं तो की हो सुधरे यार। अगर माहो खाली है तो गुरु महाराज नो शब्द है ना, वो माय ठहरे के यार। एतने एक सेलो होतो ने, तो सेला नी स्थिति थोड़ी गरीब हो, तो गरीबी होती तो पसे गुरु महाराज वणा सेला ने गियो। जब सेला ने गियो, पसे ने गुरु महाराज कहे कि बेटा यार, थारी स्थिति बहुत खराब है, तो थां इम कर कि मूं ले ओ पारसमणि पत्थर आलूं, पण मूं हात बदन पासो आवे, हात बदन में पारसमणि पत्थर आली देजे। अब पारसमणि पत्थर एवो है कि जो थमे लो रे अड़े ने, तो वो होनू बणी जाए। तो पेसन वणा पारसमणि पत्थर आलियो, पेसन कहे कि बेटा के थार जेतरी आवश्यकता है ने, एतरू पूरू करी लेजे। तो वाह ठीक है, पेलो कहे कि यार हात दिन में तो मूं होनू सोनू करी नाखे। पेसन ये वणे गुरु महाराज के पारसमणि पत्थर ले, तो पारसमणि पत्थर ले ने पेसन घर गियो। अब घर जाए पेसन एक मोटो डब्बो होतो के, तो मोटो डब्बो होतो, तो पसे पारसमणि पत्थर वणा डब्बा में नाखियो। अब डब्बा में तो हारो कसरो भरेलो, अब कसरो भरेलो तो बिना वणा डब्बा तो टस सो, ये तो वणा कसरा में अटकी रह्यो। पेसन पेलो सेलो है रे, आज होनू है डब्बो, आज होनू है, एक दिन हो गयो, बे दिन हो गया, पांच दिन हो गया, 100 दिन हो गया। विने विचार करियो कि ना, ना, ना यार, अरे गुरु है यार, अगर आलवो सो तो मैं हासो आलवो होतो के यार, अब झूठो हूँ लेवा लियो, खराब हने आलियो। देखो, वणे कह्यो कि यार पारसमणि पत्थर है तो होना अड़तो पेला, सॉरी, यार लो रे अड़तो पण होनू बण जाए, पण आज 100 दिन हो गया है जी, तो बणियो स नहीं होनो। पेसणी हात बदन तो गुरु महाराज गया, और हात बदन गुरु महाराज गया, पेसण सेला कहे कि बेटा ला, के पेलो जो पत्थर, जो पारसमणि मार पत्थर हो तो वो आली दे। पेलो सेलो के गुरु महाराज, थे जो पारसमणि जो पत्थर आलियो, वो तो झूठो है, वो नकली है। गुरु के यार के मैं जो पारसमणि पत्थर आलियो, वो झूठो केवी रीतनो है के, वो तो हासो तो। तो पेसण सेला पूछे, बेटा के थे पारसमणि पत्थर होतो, वो की नोखियो है? कि गुरुजी के वो मोटो डब्बो दिखाए, वणा डब्बा में नोखियो है। तो सल बेटा एर बताइए। तो गुरु और सेलो बे बिना डब्बा हार गया, डब्बा हार गया, पेसण यो एरियो, तो एरियो तो जो कसरो भरेलो होतो ने, बिना कसरा में वो पारसमणि पत्थर तो अटकी रह्यो, और वणा डब्बा तो टस उसने आयो। अगर वो पारसमणि पत्थर ने डब्बा टस होई जातो, तो होनू बणतो, बणतो ने बणतो। एवी रीतनो जो गुरु महाराज आप वसन आले, वो वसन तमारा भीतर में उतारो ने, तो आ काया कंसण बणही, बणही ने बणही भाई। हाँ, न करियो पेसण माय पासो कसरो काटो तेर के लागे।